दीपोनामधेयः श्रीनिवासनामधेयः श्रीवान् भारद्वाजगोत्रः श्रीवान् प्रसादनामधेयः इन्दिरावणस्य रवाणस्य वल्लट्लगोत्रः श्रीवान्नस्य रवाणस्य अरविन्दनामधेयः धर्मपतिदेवस्य बिन्दुनामधेयः पुण्यकालिकानामधेयः शीघ्रमे विवाहयोग्यतादयतः श्रीमान्नस्य रवाणस्य मौज्यस्य गोत्रः सुभाषनामधेयः भगवान् श्रीदुर्गनामधेयः आयुष्यावोजयन्तो श्रीमान्न सम्पत्नामधेयः श्रीमान्नम आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि सिद्ध्यर्थं धर्मार्थ सर्वे दत्तदेवावृन्दः सर्वे लोके सर्वे दत्तेवरचिरे मुखे रेज्ञेन मुखदया मोहनकवदस्ते नर्मदेषु रावे योजते संसर्गमायवदस्ते महागणाः पूजा द्रव्याणि व्याघोपकर्णानि सम्प्रोक्ष्य यानि लघुवाक्यमावाहयामि प्राप्तिसिद्धये नावत् अस्मिन् अष्टदलपत्ने नैऋतदले कलशे प्राप्तिसिद्धमावाहयामि బాగా మనస్ఫూర్తిగా అమ్మవారికి స్వామివారికి నమస్కారం చేసుకోండి. ఓం ఈశిత్వాన్ ఓం ఈశాన్యామహిమాదిఖ్య భయో పార్శ్వయోరపి కామావసాయితానాంని పశ్చాద్భాగే దేవి ప్రాణప్రచేష్టా విరాజితం శరతాం మమ హృత్పద్మే గురుమార్గప్రమే యోగపస్యే మధుజ ప్రజనం తమమదే భయాస్వతే అవనంబై ప్రాణాః ప్రమాణ ప్రాణానేవ నమస్కారం చేసుకోండి. అప్పుడు అమ్మవారిని మొట్టమొదట ధ్యానం చేస్తాము. ఓం ఈసారి స్వామివారికి అలాగా శ్రీ అష్టసిద్ధిపూర్వక శ్రీమదనఘామాతా సమేత అనఘస్వామి जंघना बभूरी विभोमिते धरुणं मद्भोऽङ्करबुभा उपां सुप्रथमान्यो सरथमारुजन्तो हरुषमानासो धृषितामरुत्वः दिग्मेषभायुधा संशिशानाभिप्रयं तदरो अग्निसमेत श्रीमदनघामाता समेत अनघस्वामिने नमः. अष्टसिद्धिपूर्वक श्रीमदनघामाता समेत अनघस्वामिने नमः. वस्त्रार्थं पुष्पं समर्पयामि. अनघ वस्त्रार्थं पुष्पः संवृतं पुरुषदाज्य अशोकृत्वावृत्यग्रे वायव्याने आरण्योदाराध्ये नमः. पुत्रं पूजयामि. ओम दशध्यारूपिणे नमः. हृदयं पूजयामि. ओम देवताग्निरूपिणे नमः. ओम सुखदाय सनोदाय नमः. पादं पूजयामि. भद्राय नमः. जंगे पूजयामि. ओम गातवीर्याय ओम परासिद्धि पदादृष्टाय नमः. कंठं पूजयामि. ओम योगनंदाय नमः. मदस्कृतं पूजयामि. नासिकां पूजयामि. ओम समस्त वैद्य तेजोप्रदायाय नमः. हारं पूजयामि. ओम भोग मोक्ष सुखप्रदायिन्ये नमः. शिरं पूजयामि. ओम स्मरणमात्र संस्थाय नमः. सर्वांग त्रिपीतिदायिन्ये नमः. ओम मनोज्ञाय नमः. ओम योगशक्ति स्वरूपिण्ये नमः. योगातीतमते नमः. ओम तत्त्वसुप्रोपादिष्टाय नमः. ओम पद्मासनयाय नमः. ओम रत्नांगुलीय कपासत्तादांगुलीय नमः. ओम पद्मगर्भसमानांगिता मञ्जीकरा चन्द्रवे नमः. ओम शुचिवस्त्रधारिण्ये नमः. ओम काञ्चीदामायुजे नमः. ओम